छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं छोटे से ही ब्लॉग बनात हव, आप मन के स्वागत हे। मैं बिलासपुर से पहुँचे हव द्रौपदी यादव संगवारी हो, और आप मन ला एक भोरमदेव के दर्शन करात हव। बहुत सुंदर यहाँ विराजमान हे भोलेनाथ। तो आपो मन आवा दर्शन के लिए संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन के स्वागत हे। हर हर महादेव शंकर, हर हर महादेव। ये संगवारी हो, आप मन ह दर्शन करा भोलेनाथ के ही, आप मन के स्वागत हे। और भोलेनाथ ह आप मन ला भी आशीर्वाद दे। जय जोहार। ये के मिनट में बंद करना है? हाँ? के मिनट में बंद करना है? करे जी बंद? नहीं करे। क्या? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दर्शन कर चुके भोलेनाथ के। जय भगवान। संगवारी हो, दर्शन कर चुके हैं भोलेनाथ के ही। हाँ, हाँ। छोटे से ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी ले हो। फोटो खींच ले मोर तुलसी दे में। हाँ। आ तुलसी हो, आ दे में खींची दूनो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हर हर महादेव, महाकाल बजरंग बली की जय। जय जोहार संगवारी हो। ए दे आप मन ह दर्शन करा, ए दे अब घर के लिए पहुँचबो। अब ए दे निकलत हन घर से, भोरमदेव के दर्शन कर चुके हन संगवारी हो। अब गेट से ही पार करत हन। अब अगला पड़ाव म आप मन से ही मिलबो संगवारी हो। अरे दर्शन कराबो हम, अब माता रानी के दर्शन कराबो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। भोरमदेव के ही दर्शन कर चुके। आए दे मोर दीदी मन ह दर्शन करके निकल गे संगवारी हो। ए भोलेनाथ के मंदिर ए। अब आपो मन ह दर्शन करा। दीदी, भोलेनाथ के दर्शन कर लिया ना? हाँ, भोलेनाथ और संगवारी हो मन ला कहा कि आवा, आपो मन ह दर्शन करा के। आवा, तुम मन दर्शन करा संगवारी हो। बहुत सुंदर हे भोलेनाथ, बहुत सुंदर हे। ए मोर दीदी के ही गाँव हे संगवारी हो, भोलेनाथ के ही रात के बने दीदी, छैमसी रात के भोलेनाथ बने हे। हाँ। ए मंदिर ह छैमसी के दीदी संगवारी हो। छैमसी रात म बने हे कहत हे संगवारी हो, बहुत सुंदर हे। कमरदम विराजमान हे। अइसन नइ बने हे, छैमसी रात म ए अउ रतनपुर बने हे दीदी। छैमसी रात म बने हे दीदी, ए भोरम राजा ह। हाँ। अउ ए नांदी के दिए दीप म बने हे अंधियारी रात म। जय जोहार, जय भाई बहिनी के बने हे दीदी। के ही बने। बने हे कहत संगवारी हो, नांदी के दिया म बने हे कहत हे। छैमसी रात के बने हे अंधियारी म। हाँ, हाँ। अउ हे छत्तीसगढ़ महतारी। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। नांदी के दिया म ये मंदिर ह बने हे कहत हेवय। अउ ये मोर दीदी ह बतात हेवय कि छैमासी रात म नांदी के दिया म भाई बहिनी के कहिके बोलत हे संगवारी हो, ज्योति म बने हे कहत संगवारी हो। तो आपो मन ह जरूर कवर्धा एक बार पहुँचिहा, ये भोरमदेव के ही दर्शन करे ल जरूर पहुँचिहा संगवारी हो। अउ दे हमन दर्शन करके ही निकल चुके हन अब घर के लिए। दूसरा पड़ाव के लिए आप मन के ही स्वागत हे। जय जोहार, द्रौपदी यादव, छोटे से मोर यूट्यूब, इंस्टाग्राम म आप मन ह पहुँचिहा संगवारी हो। अब मया दुलार अइसने बनाए रहिहा संगवारी हो। गाड़ा गाड़ा जोहार, बधाई हो।